के गोली लागै थी, इसकी तो रोज की बाण सै। ए घटिया लुगाई, इब भी फालतू बोलै है तू। और या दिखै कोनी के? बावली खिल्लो। फेर ये मंजै तो के पहलां। खड़ी हो ले, नू कोनी मंज्या करै ये। बावली, तू के करण लाग री सै इसमें? माँ। हाँ। भाभी ने कही थी एक सानी खा ले इसमें बैठ के। माँ। हाँ बेटा, क्या बात हुई? किमे ना। फेर न्यू क्यों मुंह लटका रही है? हैं? एक काम कर। हाँ। थोड़ी चाय बना ले ना बेटी, कई बार होगी, मन्नै चाह नै जी करै सै। माँ, मन्नै के आवै चाह बनाणी? ए मन्नै तो बेरा सै बेटी, अक तन्नै कोनी आंदी चाह बनाणी, तेरी भाभी पै बनवा ल्या। भोली बेटी, तू तो भोली ए रहगी। फिर तू मेरे ती क्यां तै कह चाह बनाण की? मन्नै तेरे तै ना कही बेटा, तेरी भाभी ती कहूँ हूँ मैं, उसनै कह दे चाह बना देगी एक कप। हैं? वा बना देगी? हाँ, बना देगी, क्यों ना। मेरी भी बना देगी? हाँ, तेरी भी बना देगी बेटी, तू भी पी लिए। जा, बनवा ले बेटा। जाऊँ। आजकल इतनी भोली के सै छोरी, मेरी बेटी जमा भोली रहगी। के करूँ, जमाना तो कोनी, देखो क्यूकर पार पड़ेगी इसकी। भाभी। के सै? चाह बना दे भाभी माँ खातर। और किमे काम कोनी के तमने माँ बेटियां ने? सब दिन चाह बना दे, थारे काम करती हांडे जाऊं। भाभी बना दे ना, माँ की आसंग कोनी। ठीक सै, बनाऊं सूं। मन्ने बनानी कोनी आंदी। ठीक सै, जा बैठ जा। जी तो इसा करे नई सी चाह पीऊं, पर वा धरी सै बासी चाह, सवेरे बनाई थी ना इसके बेटा खातर, वा घाल के दे दूं। वो भी इस बावली ने के बेरा पट्टैगा। मधु, ले, ले जा या चाह तेरी माँ खातर। माँ। हाँ बेटा। ले पी ले चाह। बनवा ले। हाँ, बना दी भाभी ने। और तेरी? मैं कोनी पीऊँ। कब तेरे पीण की? ना, इब जी कोनी करता। तू पी ले। इसमें तै पी ले बेटी थोड़ी सी। किमे बोली तो ना? ना, किमे कोनी बोली। अच्छा, ठीक सै। के करै इब तू? किमे ना करती, बैठी हूँ। बैठी सै, एक आधा काम करवा ले बेटी, तेरे दिमाग में आवै तो किमे बहू गेल। जाऊँ तो। करवा ले बेटी काम। लड़ाई ना करिए रे। हाँ। इस चाह के लागी रहेगी के? इस चाह की घूंट ने पीकर खेत में चली जा। हाँ बेटी, मेरी आसंग सै खेत में जाण की। तेरा सुसरा जा रहा रे, मैं के करूँगी? भैंसां न्यार कौन गेरेगा? न्यार तो गेर दूंगी मैं, पर खेत में जाण की हिम्मत तो कोन्या मेरी। तू चली जा ना खेत में, मेरी तो वहाँ आसंग कोन्या। चाल्या जा सै मेरे तै। मने तो घणे काम सैं घर के, खड़ी होकर खेत में चली जा। बेटी, तू चली जा, मेरी आसंग कोन्या, अर मैं ठीक हो जाऊंगी जब आप ले आया करूंगी। तन्नै ना कहूँ मैं खेत में जाण की। तेरी तो रोज आसंग कोनी रह, अर मेरे बस की कोनी, खड़ी होके अर काम कर ले। इब बार बार नहीं कहूंगी मैं तन्नै। बेटी, हाथ पैर मेरे दुखैं, चाल्या मेरे तै जांदा ना। धक्का कर रही सै तू बेकाम का। जब गली में हांडै डग डग के, जब हो जाए तेरी आसंग। हाँ, किसकै जा सूं मैं गली में? इब तो कै महीने हो गए खाट में धरी रहूं सूं। खाट में धरी रह सै, खड़ी हो ले, करूँ सूं किमे काम। के करूँ? या ना जीण दे बहू मने। जाणा पड़ेगा खेत में। पाछै तै कदे छोरी ने ना कलेश करण लाग जाए या बावली ने। ठीक सै बेटी, जा सूं। ना जीण दे तू तो। बता, क्यूकर घास लेके जांगी, वहाँ चालदी ने चक्कर आवैं मन्ने। ये बहू ने तो जमा हद कर राखी। दिख दिखदा भी कोनी खेत में। गोड्डे दुखण लागे मेरे तो, बैठूं दो घड़ी। आए हाय। ओह। के तोड़ना? ओ लाग रहा सो तो। फिर। आए हाय। ए भगवान, ठा ले मालिक, इन दुखां तै बढ़िया था। बीमार लुगाई सूं, नू ना देखां या बहू बीमार सै मेरी सासू। शीशम का तो भाई जाड्डा मारी का लागे। ओहो, नुकसान हो गया भाई। भाई मार दिया इस जाड्डा ने तो। क्यां का नुकसान हो गया? अरे तू क्यूकर आई है खेत में? आई के सूं, बहू ने भेजी सूं, घास के भरोटी लिया, मेरी क्या संग थी। क्यों रुपये लागण के राह कर राख्या है? पहलां ही डॉक्टरां का घणा ही लागण लाग रहा है। मैं के डॉक्टरां का रुपये लगा कर राजी सूं, मेरी आ संग ना रह जब के करूं? अर बहू ना खाट पर लेटी लेटी ठा दी, खेत में चली जा बेला, घास लिया, मेरा बस का कोन्या, घर का धंधा फूकूं थोड़ा सा। अरे तो उस बहू ने भी तो सोचनी चाहिए थी। बहू इतनी सोचे तो बावला मैं ठीक ना हो जाऊं। और वो छोरा क्या करे है? छोरा कोन्या था घरां, और वो बावलती ने छोड़ आई घरां ही, कदे दुखी करे वा। मने तो बैठ आजा, बैठ। दो घड़ी चक्कर आवे। बैठ, बैठ। आए हाय, हे भगवान, ठा ले मालिक मने तो इसी जिंदगी ते तो अच्छा। छोरा गया होगा बेचारा किते काम धंधा देखण। आज तो इतवार है। इतवार सै तो भी घरां ना डटदा वो। बेचारे ने सोचे जा सै दो पैसा का कितोड़े काम देख ल्यूं। अर वा बहू का मारया डरदा लिकड़ जा सै घर तै, क्यों कासली ता ही रही सै वा। स्याणा, के करां? तू एक काम कर, तू चाल घरां, भरोटी मैं ले आऊंगो। इब तन्ने ठा के ले जाऊं के भरोटी ले जाऊंगो? स्याणा, चल तू। भरोटी तो ले आइए तू, पर बहू बढ़िया ना आई। अपने जिसा एक बेटा था ना, उसी बहू नहीं दी भगवान ने म्हारे। कोई ना, सब्र कर, सब्र रख। स्याणा, बोले इतनी सै बहू, दुनिया की बहू बेटियां ने देखूं ना, तो मेरा किसी ए भी ना आई बहू, किसी ए भी, क्या ही खाने की कोना। के करां भाई, आगी तो भुगतनी पड़ेगी। स्याणा, या बात तो ठीक कहो सो, जिसी आगी उसी भुगतनी पड़ेगी। पर मैं तो भगवान तै या दुआ करूँ सूं, मालिक, जिसी मेरे बहू आई सै ना, इसी किसे ने ना दिए। ना तो बुढ़िया का जीना हराम हो जाएगा, कोई जिंदगी ना रहेगी। कोई बात नहीं, तू चाल घरां, बहू ने कह दिए कि रोटी बना लेगी। अच्छा। और छोरी को भी ध्यान रखिए, मैं लाइन पलट करके मैं ले आऊंगा रोटी। स्याणा, के के करेगा एकला, हैं? भरोटी ले आओगा, के लाइन पलटेगा? एकले ने तू मैं तोरी सै तन्ने भी। चल, चल, लेना ही पड़ो, करना ही पड़ो, भुगतना ही पड़ो, के करां? चल, खड़ी हो ले, खड़ी करूँ। बांध दे भरोटी, मैं ले जाऊंगी थोड़ी थोड़ी, बैठदी उठदी। हाँ? बांध दे। ले। बैठ, ले उठाओ आराम से। और थम दुखी होगे। कोई ना। ले जाऊंगी थोड़ा बहुत घास। तू घरां चाल, मैं ले आऊंगा। ठीक सै स्याणा। और रोटी बना लेगी, कह दिए बहू ने। हाँ, कह दूंगी मैं। जा सुन। नाश कर राख्यो घर को। क्यूकर बैठी सै आड़े? मधु, के बात बेटी? न्यू क्यूकर बैठी सै तू आड़े? माँ, भूख लाग रही है। भूख लाग रही है? हाँ। तेरी भाभी ने रोटी ना बनाई बेटा तेरे खातर? ना माँ। तू कह देंदी, भाभी रोटी खाऊंगी, भूख लाग रही सै। कोनी बनाई उसने। इसका के रा करूं भाई, इस बहू का? बुझी भी कोना तेरे तै। हाँ। चल खड़ी हो, मैं बूझूंगी उसने। ये तो जमाए सिर पे बैठ गई बन्नो। कित बड़ गई है तू? के हो गया? आई, मैं तो खेत में चली गई। इस छोरी ने दो रोटी कोनी बना के दे सके थी तू? इसका कोनी भरा सारा दिन। सवेरे इसका भाई गया जब खा के ना गई थी। इन हाथां ने कंट्रोल में राख्या करे, सुन गई ना, तोड़ दूंगी। मेरी छोरी थी किमे कहा तो तने। और या दिखा कोनी के? बावली खिल्लो, छह बार रोटी खवा ली, फिर इसका भूख लाग जा है। फिर इसका तो दिमाग इसा सै, तू तो स्याणी सै, हैं? तू तो समझा सकै बाळक नै। थम तो मन्नै और पागल करोगे। पागल तो हम सां, जो तेरी इतनी सुणन लाग रहे। भाभी, माँ गैल क्यां तै लड़ै है? घणी मत बोलै, माली आई चाल के। देख क्यूकर मुंह नै जकड़ावै छोरी कान्या। तन्नै न्यू कहण लाग रही, दो रोटी बणा दे छोरी खातर। मेरे पै कोनी बणै, बणा के खा ल्यो दोनूं माँ बेटी। सब दिन घर का काम करूँ, फेर थारै रोटी बणाई जाऊँ। ए बेशरम के माँ, शर्म कर ले, घर का ही कोनी होवै तेरे तै, तो तू बाहर का के करेगी? मेरी बेटी नै दो रोटी कोनी दे सकदी तू? रोटी रोटी हो रही, खेत में तै भरोटी ले आई? भरोटी तो तेरा सुसरा न्यू बोल्या मैं ले आऊंगा, क्यूकर ले आवेगी? सांस तो मेरा जुड़दा कोन्या, भरोटी लिया तेरे खातर। इस छोरी के मारे भेजी हूँ तेरे सुसरे नै, बोल्या छोरी नै संभाळिए जा के नै जा। अर या वो ए काम होया पाया जो बतावै था वो, रोंदी पाई सै मन्नै बैठी उड़ै। इसका तो रोज का काम सै रोण का, अर मेरे बस की कोनी, अर अपणी बेटी नै सिर पै धर के नाच ले। हाँ, तू भी तो किसे की बेटी होगी, तन्नै भी तेरी माँ न्यू ए कहंदी होगी अक मेरी बेटी सै, मेरी बावळी बेटी नै मैं कड़ै काढ द्यूं घर तै। अच्छा, फेर मैं किसे की बेटी हूँ तो सब दिन घर का धंधा पीटूं सूं, या गैल लाग के कोई काम कोनी करवावै। हाँ बेटी, तन्नै न्यू बेरा इसका दिमाग में फर्क सै। तू इतनी चिल्लावै, डर तै या न्यू ए ना जा सै, जै प्यार तै बोलै तो इसनै काम करे लिया एक आधा। दिमाग में फर्क, खाण में कोनी इसके दिमाग में फर्क, काम करण में दिमाग में फर्क हो गया इसके। ए तू माथा ना मारै मेरे गेल, अर परै नै आड़ै तै चल, मैं आपे दे द्यूंगी पो कै रोटी मेरी छोरी नै, चल। लाग्गी आड़ै माथा मारण, न्यू ना देखदी आसंग कोन्या मेरी सासू की, बराबर लड़ेगी। मन्नै बनाणी पड़ेंगी रोटी छोरी खातर। ओहो। बेशरम स्यामी बोले जागी सारी बार। न्यू कोन्या कह्या काम करके दे दे। या तो पो लूंगी दो टिकड़ी, मैं बना द्यूंगी इसके भी, इसका बाबू के भी रोटी। इसनै कहूंगी फेर एक लाठी ऊपर कूदेगी। आण आळा हो रहा होगा वो भी रोटी खाण नै। ताई राम राम। राम राम बेटा। तू किस तरह काम कै लाग रही है? अरे बेटा, किस तरह लाग रही सूं, वो तेरी भाभी की आसंग सी कोन्या माड़ी, ज्यां तै लाग रही। अच्छा, भाई कित जा रहा है? कोई दिखै कोनी घर में? तेरा भाई तो गया काम पे, अर तेरा ताऊ जा रहा खेत में बेटा। अच्छा। हाँ। जो लासी ले आया था? अच्छा रे बेटा, भगवान भला करे बेटा तेरा। ले मैं डोली ल्या द्यूं सूं खाली करके। ठीक है ताई, ल्या दे। हाँ। कोई दिख नहीं रहा घर में, क्या बात है? ले बेटा, या डोली। ठीक है ताई। धो के ले आई सूं। ठीक है। भला हो बेटा तेरा, तू है बढ़िया। ठीक है। लासी तो दे जा सै। ठीक। भगवान इसे इसे बेटे तो सब नै द्यो। माँ। हाँ बेटा। तू क्यूकर लाग रही रोटियां के? बेटा, रोटियां के क्यूकर लाग रही सूं? तेरी बहनोई सी आ रही सै, करूँ के, बनाणी पड़ै सै। तो आज तो बहुत लेट कर रखी, वा ना बना लेती रोटी? वा रोटी बना ले रे, तब मन्नै दोपहरी में चूल्हा आगै बाळण का किमे शौक सै बेटा, खेत में जा रही थी। माँ, तू खेत में जा रही थी? तेरी पहले ही आसंग ना रहती, वा चली जाती खेत में। बेटा, जब वा ए खेत में चली जांदी, तो मन्नै हांडण का शौक कोन्या। अक मैं खेतां में डोळा पै के पड़दी हांडूं, 70 जगह तो बैठदी उठदी गई सूं मैं। तू ना जाया कर खेत खात में, तू ही बीमार रह है। के करां बेटा, काम तो करणा ही पड़ेगा। तो फिर तू काम करेगी तो पाछो यहाँ डॉक्टरां का घर हो जाएगा। हो रही सूं बेटा मैं तो डॉक्टरां का घर। जब तेरा बाबू नै उल्टी भेज दी, अक घास की भरोटी मैं आपे ले आऊंगा, तू चल। वो बेचारा के के करेगा, लाइन बदलेगा के घास की भरोटी ले आओगा। बेटा कोई बात ना, छोड़ इन बातां नै, जा कर ले आराम। कड़ै है वा? भीतरे होगी, जा। के करूं, बेटा तो भतेरा अच्छा सै, बहू तो कोनी मेरा बेटा बरगी। चलो पिंकी, ज्यूकर धक्का लाग रहा सै न्यू बढ़िया सै, घणी बोलेगी तो बेटा का ढूंढ उजड़ जाएगा। के बात है, कइयां सूती है तू? बाहर नै बुड्ढी लुगाई काम कै लाग रही, तन्नै शर्म ना आवै? सारा दिन काम करके ही दो घड़ी लेटी थी। अच्छा। तो के बड़ी बात होगी? और माँ खेत में गई थी भरोटी ल्याण, खेत में ना चली जाती भरोटी ल्याण? मेरा पेट दुखा था और चली गई तो के बड़ी बात होगी? इब ऊका टेम रह रहा है खेत में जाण का? सारे काम मैं कर ल्यूं के? उस बावली ने भी संभाल ल्यूं, तेरी माँ ने भी संभाल ल्यूं। हाँ, तेरे तै तो बस ये बकवा ल्यो कितनी भी, टैं टैं करया जा सब दिन। तेरा सर होया एक पंचायती चौतरा। नौकरानी कोन लाग री, सारा दिन काम करूंगी। अर तन्ने घणी मेर आवै ना तेरी माँ की, तो गैला लाग के करवा ले, अर मन्ने आराम करण दे, चला जा उरे तै। घणी जबान ना लड़ावे, खड़ी हो ले, काम कर ले कुछ। तेरे तै कह दी ना एक बै, मेरे पै कोनी हो काम, अर उरे तै चल्या जा, करवा दे तन्ने घणी मेर आवै तो, सोण दे मन्ने। दिखे मन्ने किसा घर बसाओगी मेरा तू, दिख रहे हैं तेरे लिच्छण। अड़े बैठा रहिए सारा दिन। के सोचण का लाग रही है? मैं के सोचूं थी, तन्ने बेरा सै सोचण नै के धरया। सोच तो घणी ए सै, अर का माड़ी सी भी ना। मैं न्यू कहूं थी, अपणी बेटी स्याणी होगी। स्याणी होगी, समझूं तो मैं भी हूँ। हाँ, फेर इसका कोई रिश्ता रास्ता देख ले कित ओड़े, बण जा तो कोई ढंग का बाळक मिल जा तो। देखां, करूँ रिश्तेदारी में बात। रिश्तेदारी में के करेगा स्याणा, मैं तो रहूं सूं बीमार सी। अरे या बहू तन्ने बेरा किसी का री है, या किते नी न्याल करेगी थमने। अपणी बेटी ने बखत तै ब्याह फ्याह के टोर देंगे। कोई ना, चिंता ना कर, मैं आज जाऊंगा, देखां, बात करके आऊंगा। अच्छा, किस तै बात करेगा? अपने रिश्तेदारी में है एक जगह, बात चलाई थी मैं। हाँ। तो देखां, आज जा करके एक बार दोबारा बात करता हूँ। ठीक सै। हाँ बेटा, आजा, बैठ जा। किसके रिश्ते की बात करो थम? तन्ने कड़े सुणगी? मैं आऊँ थी जब सुणी। देख ले, न्यू कह बावली सै, इसने न्यू भी बेरा सै, रिश्ता किसका होया करे। बेटा, तेरा ही रिश्ता की बात करां। ना बाबू, मैं कोनी करवाऊं ब्याह। क्यां तै? फिर मैं भी दुखी रहूंगी। ना बेटी, तन्ने इसा घर में ब्यावांगे जो मौज करेगी, इसा घर में क्यों देंगे? ना माँ, मैं कोनी करवाऊं, मन्ने दुखी कोनी रहणा। ना बेटी, पीर में के बेटी खटाई सै किसे की, अर आड़ै के तेरा कुआर कोठड़ा चिणवावांगे? हैं? बेटी तो ब्याह करां बेटी, तेरा रिश्ता करांगे, तेरा बाबू देख के आओगा कित ओड़े बाळक ढंग का मिल गया तो, हैं? हाँ। एकदम सुथरा सा देख के ल्याऊंगा तेरे खातर। हैं? हाँ। देख ले, के राजी होई सै, हाँ। माँ, फिर तो मैं भी मेरी सासू ने दुखी राखूंगी, जिस तरह तू रहवै है नुए। ना बेटी, सासू के दुखी राखण की हो सै? माँ, फिर मेरी भाभी तन्ने राखण लाग रही दुखी। फिर बेटा, तेरी भाभी तो पागल सै और उसकी माँ ने संस्कार ना दे राखे, सासू ससुरा की सेवा करे। और हमने तो मेरी बेटी तै इसे सोहने संस्कार दे राखे हैं, सेवा करिए तेरी सासू की। बड़ा दिमाग ए तो मोटा सै, वो तो सारी समझे है तू। हाँ माँ, सही कहवै है। पागल कुत्ती की तरियां भी रहवै सारी हाण। और जा बेटी, लेट जा थोड़ी बहुत देर, मैं तेरे बाबू तै मैं बात करूँ। ठीक है। जा, नहा ले बेटा, जा। भोली रहगी अभी। स्याणी होंदी तो या भी बैठी रह बारणा मारे। बात तो सही है। कद जागा फिर तू उड़ै? वो एक रिश्तेदारी में बात करी थी मैं। मैं आज ही जाके आऊँ उठै। ठीक सै, फिर जा आओ, कर आओ बात, और छोरा दाऊं देख के आइयो। ना, दाऊं देख करके बात कर आऊंगा सारी। हाँ, बेरा सै अपणी छोरी भोली सै। ठीक है। हाँ, जा आओ। देखो भगवान सुण ले तो किते बण जा तो बात। ले पेटी जागी छोरी, उठ जागी, बारणा आगे तै न्याल हो जाऊंगी। छोरा बेरा ना के करण लाग गया। ठीक सै माँ, मैं भी जाऊँ काम पे ही। बेटा, चले जाइए, बैठे के बात करनी तेरे तै। हाँ माँ। मैं न्यू कहूँ सूं बेटा, बेबे का रिश्ता देखां हाँ। अच्छा। तेरा बाबू गया छोरा देखण ने। ठीक है माँ, बेबे का रिश्ता तो करना ही पड़ेगा ही। हाँ बेटा, रिश्ता बिना के बात बणै है? और बेटी के किसे के घर में खटाई सै, वो भी तन्ने बेरा सै भोली सै या। कोई इसा घर देखणा पड़ेगा कि मेरी बेटी की इज्जत हो जा। तगड़े घरां की तो याए घणी ल्या रखी हमने, जो नाक पे माखी ना बैठण देंदी, मारै है धर धर कै नै। करां के? सही है माँ। बोलण की अकल इसनै ना, हैं? काम करण की अकल इसनै ना। तगड़े घरां का के करांगे? बालक चाहे गरीब हो बेटा, इज्जत कर ल्यो बेटी की, ठीक सै? अर तू भी पीसां कान्या ध्यान करे, रुपये इकट्ठे कर ले। हाँ, मैं तो माँ लाग रहा हूँ पीसां के। मैं तो एतवार की भी छुट्टी ना करता, काम पे जाऊँ हूँ, दो पैसे जुड़ जा। हाँ बेटा, बहुत अच्छी बात सै। हाँ। तेरे बरगे संस्कार आले बेटे हो जाए ना दुनिया के, तो न्याल हो जावे माँ जामण आली। मेरा बेटा बरगा बालक कोनी पावै कोई। हाँ ठीक सै बेटा, जा तू इब, लेट हो जाएगा। ठीक सै माँ, बेबे खातर बढ़िया घर परिवार देखियो। बढ़िया ही देखांगे बेटा, एक बै तेरा बाबू देख आवै सै। हाँ। देख के तो तू भी आवेगा। हाँ। तेरा देखे बिना रिश्ता थोड़ी करूँ सूं मैं। हाँ। जा बेटा, चल्या जा ड्यूटी पे। चलो ठीक सै माँ, मैं जाऊँ काम पर। ठीक सै। ठीक सै। हाँ, जा बेटा, जा। बढ़िया सै बेटा, बोलै सर लाग रहा सै ना, आजकल आले बालकां के बैले पूरे कोनी होवै। बेटा भी मेरा बहू बरगा लिकड़्या हो तो म्हारी क्यां भी जिवारी ना हो। तेरा कितोड़ ना गई। माँ। हाँ। सब दिन बैठे बैठे पार पड़ जाएगी के? के बात बेटी, इब तक घेर में करके आई सूं गोबर बारी। फिर घेर का करत के हो माँ, यो घर का पड़्या हर काम। हाँ, शर्म नाम की चीज सै के ना तेरे के में? तेरी माँ ने संस्कार ना दिए तेरे ते, हैं? इसमें संस्कारां की के बात आ गई? काम बहू बताया करे है सासू ने, अक सासू बताया करे सै? फिर किमे मन्ने कर लिया कि मैं गैल लाग के करवा दे, अर वा बावली ती कित गई? अड़े होगी कितोड़े, उसे का सोच रही थी मैं, कड़ै जा रही है वा, परण जा रही होगी नू खेत कने। अर बाबू कित गया? तेरा बाबू तो कोई काम गया सै, उस बावली ती खातर रिश्ता देखण नै भेज्या सै। अर बेटी, छोरे ती भी कही है मन्ने कि मैं पीसा धेली जोड़ ले बेटा, ब्याह करांगे इसका। अर तू ठाडे घर की बेटी सै, किमे थोड़े बहुत पीसे कह दिए बेटी, तेरा बाबू कर दे तो ब्याह देंगे इसने। माँ, तेरे दिमाग में कमी सै के? मेरे बाबू ने मैं ब्याह दिवाए बहुत सै, अर हम क्यों सहारा लगावां? अर ऊं भी वा बावली सै, जरूरी उसका ब्याह करना? उरे पड़ी रहेगी, कर लेगी काम। हाँ, ठीक कह सै बेटी, तू तो तेरा सुख देखे सै, मेरी बेटी की जिंदगी नहीं देखदी तू। अक या क्यूकर सै, हैं? घरां पर ही पार पड़ जाएगी उसकी। और ब्याह के भी के करेगी उस बावली ती ने, ब्याहवैगा कौन है? हाँ, हम आज मर जावां, दूसरे दिन तू धक्के मार देगी, म्हारे जिंदे जी ना जीण देंदी उसने तू, म्हारे मरे पाछे जी लेण देगी। मन्ने कौन सा उसको गूठा दे दिया? सब दिन तक करदी हांडे जाऊं घर का भी और उसका भी, फिर भी मेरे कर्म में तो भलाई कोनी पर। भलाई तो जब मिले ना, जब तू भलाई के काम करदी हो, करदी तो कोनी इसे काम तू। मन्ने इसी भलाई की जरूरत कोनी, अर कितना ए कर ल्यो तारा, थम कोन द्यो कद्दे भलाई। ऊं भी मेरे बाबू ने इसे कर्म फोड़े, इसा घर में आण जोगी थोड़ी ना थी मैं, वो तो थारे कर्म खुल गए। कोई तो थारे घर में बावला अर कोई बीमार रहवै, बता के देख के ब्याही मेरे बाप ने मैं, कर्म फोड़ दिया अच्छी तरियां मेरे। हाँ बेटी, म्हारे घर में बीमार सां हम, मैं तो बीमार सूं, और तो सारे ठीक सैं। और फिर ये के किसे का हाथ में सै, हैं? तेरा बाबू बीमार रहा करदा, थारी बहू ने तो कदा ना कही उसते, तू इसे इसे उलाहने दे। फिर मेरा बाबू रुपया आला था, थारा सै किमे? अच्छा, आज का जमाना तो रुपया का ही रह गया, गरीब ने तो कोई ना जानदा बेटी। म्हारे पर रुपये ना सै तो के सै, इज्जत तो सै। देख राखे सैं थारे इज्जत के झंडे किसे के लटक रहे सैं। हाँ, कर ले किमे काम खड़ी होके, अर मैं भी लागू सूं किमे। घणी जबान लड़ाने की जरूरत ना सै, खड़ी हो जा अड़े तै, भलाई चाहो सै तो तेरी, जा। जबान भी मैं ही लड़ाऊं सूं, मेरे पे कोनी बनदा थारा घर का काम, अर मेरे गैल घणी कास करने की जरूरत कोनी, नहीं तो चली जाऊंगी। अर ले आइयो पाछे बन्नो, जो थारा आगे पीछे हांडे, मेरे पे तो इतना ही होगा। बेटी, तू किसी बात करे सै? काम मैं आपे कर लूंगी, पर यो घर छोड़ कर ना जाइए। काम ही कर लेंदी ने, तो इतनी बात ए कोनी बणा अर काम ही तो कोनी होंदा तेरे पे। अर वा बावली ती हांडे जा नूने नूने लटूरा नहीं खिंडाए, उस पे भी किमे काम कोनी होवे, सारा धंधा कोनी पिट्या जा मेरे पे। बेटी, बावली सै वा तो, दिमाग में फर्क सै उसका तो, पहले काम कोनी करया करदी, हैं? अर फिर बालक सै, उसने के कह तू, तेरे बराबर में काम मैं करवाण लाग रही, मैं बीमार रहूँ हूँ, जब भी काम करवाऊँ हूँ मैं। तू न्यू कह ना गुणशान कोनी, गुणशान तो बेटी बहुआं का होणा चाहिए। एक सासू मेरा आगा आगा हांडै, बालक की तरियां काम करूँ सूं मैं तेरा आगा आगा। जे काम ए कर दी, तो या इतनी कहाणी बणा अर के, या बात बता दे मन्ने। हाय, पर मैं खाट पे बैठी भी ना रहंदी। खाट पे बैठी रहूं, घणी ए हो जाऊं ना जिब खाट में पड़ूं मैं। तन्ने बेरा कै साल होगी मैं बीमार चालूं सूं, अर इतनी के होगी हांडण जोगी, जमा खाट में पड़ जांदी कती ए। तो तू तो मन्ने धक्के मार दे रे बेटी। ठीक सै, मेरा माथा मन्ने खराब करे, कर ले, किम्मे कोनी हो तेरे पे। ठीक सै बेटी, बूढ़े आदमी ने देख कर न्यू कहा करां, माथा खराब ना करे। बूढ़ा तो थमने भी होणा सै। कोई बात ना, टाइम घड़ी आओगे जब आप बेरा लाग जाएगा थमने भी। भाभी तो काम करे कोनी, मैं ही धो दूँ कासण। आए, के करण लाग रही सै? कासण धोऊं भाभी, तने तो धोए कोनी। ये नू धोया करे के? इब मांज के गई थी, सारे का आग लगा राखी तने, माटी लगा राखी। फिर ये मंजे तो गए पहला। खड़ी हो ले, नू कोनी मंजा करे ये। के हो रहा तेरा? निर्भाग, ये धो राखे थे सारे बासण, ये तने धुए धुआए सारे माटी में भर दिए। तेरे में दिमाग तो सै कोनी, माँ बेटियां ने मेरा जीणा हराम कर राख्या है। और आगे न मर ले। अरे सानी ने गेर ले। भुंडे हो रहे भाभी। भुंडे हो रहे सै, बावली खिल्लो। आगे न मर ले या सानी गेर ले। बेरा ना कड़े लिकड़ गया तेरा बाप भी, वो ये करया करे, मेरे बस की कोनी करनी है। भाभी तू गेर ले सानी तो। तन्ने धोक लूं सिर पे बिठा के? मैं कासण मांज लूं भाभी। जिसे ही मांजे ने, इसा ही फेर करेगी। करूं तो भाभी, तू जा। जा। हाँ ए बावलती, तू के कर लाग रही सै इसमें? माँ। हाँ। भाभी ने कही थी एक सानी खाल ले इसमें बैठ के। बोली, तेरा बाबू कोनी आज। मेरा बाबू रोज खाया करे माँ। हाँ, तेरा बाबू सानी ए खाया करे बेटी। इसे इसे घरां में बहू आ जा ना, जब बाबू सानी ए खाया करे। खड़ी हो ले, वा बैठा के गई सै के तने? और वा ए कह के गई। उठ ले बावलती। निर्भाग ने शर्म कोनी आई के उसने छोरी ने खोर में बैठा गई? हैं? सानी कोई खाया करे के? बूझी कोन्या के तने उसतै? वा बोली, तेरा बाप कोनी घरां, नू कोनी, तू कर ले, खा ले। चाल, मैं बताऊंगी उसने आज। देखी जागी, घर तो उजड़ना सही। बेशरम ने शर्म कोनी आंदी। इस बावली ने तो कति खा लिए, धुए धुआए बासणां में सारे में रेत बाड़ के धर दिया। इब उस गां ने बांधेगी ना, बेरा पाट जाएगा। ठीक सै, मारेगी टक्कर, आपने पेंडा छूटेगा। भैया बैठी। हाय, तेरा शर्म लिहाज सै के ना के मैं? इब के कर दिया मन्ने? हाँ, बेशरम है। ये छोरी ने तू खोर में बैठा आई, हैं? अक सानी खा ले। तन्ने न्यू तो बेरा होगा, इसका दिमाग में फर्क सै। जमाए की तू अधरी ठा री सै। बुड्ढी, अपनी औकात में रहिए। जब मन्ने एक धक्का मार दिया ना, तो गुरड़ती जागी, पाछे कहेगी मैं बीमार हो रही सूं। क्या नाम का हाथ लगाया तने? बेशरम है, तन्ने शर्म नहीं आंदी? ये छोरी ने न्यू बोली सानी खा ले, अर तेरा बाप भी खाया करदा, हैं? हाँ, बेलिहाज। आए, मैं तन्ने नू कह आई थी सानी खा लिए? पर मैं बोले, छोरी मैं इसने नू कह आई थी कि गां ने बांध दिए। अर उन सारे कासणां में धोए धुआयां में माटी बाड़ के धर दी। कित कित भुगतूं इसने मैं? तू कित तो ना भुगता, हम भुगतांगे। इसका दिमाग भगवान ने ऐसा बना दिया, तो तू सानी खुआओगी के मेरी बेटी ने? या झूठ बहुत बोलनी आगी इसने। अक भाभी सानी खाण की कह गई थी, आए, सानी खाण की कह गई थी मैं तने? हाँ माँ। कही सै, जब तै खोर में बैठी थी, आज नाज लगना बैठी। हाँ, अच्छा, बेशरम। या भी मेरी ए गलती सै, या बावली कोनी है, स्याणी घणी सै। हाँ, तेरे जितनी स्याणी हो ना, तो लोगां ने बेच के खा जा, जुकर तू म्हारे पर जुल्म कर रही सै इतने। बैठ जा बेटी। तमने मेरा जीणा हराम कर दिया, मैं कोन रहूं इब इस घर में। हाँ, तन्ने तो दिक्कत। माँ बेटी रह लियो दोनों आराम तै रह। जा, जा, कौन राखे तन्ने, जा। बोलो ना बेटी, बोलो ना, मैं बतेरी सूं, बोलो ना। मेरा जी तो ऐसा करे, इसका ये चुटड़ा पकड़ के हाथ में दे दूं। माँ, यार गंदी। और तू तो घणी ना अच्छी सै, माँ बेटी। भीतर ना हो ले जा, ना बोलो छोरी ने फालतू, चल। माथा ना मार। तेरे हाथ घणे चालण लागे के, हैं? फिर वा मारेगी जबर। फिर पहला वा मारे है। वा मारे सै। अरे पीछे इसका कहते जो खोर में बैठी पागी ना, तो तेरे बाल नहीं छोड़ूंगी सर पे एक भी। मर जा। होंदी है क्यों ना मरी तू, कट जा रांद तेरी। क्या ना मन्ने दुख देखने पड़े रे। देख ले, इन माँ बेटियां ने मेरा जीणा हराम कर राख्या सै, मेरे धक्के मारे सै। मैं दिखाऊं तो दिन में तारे, तो घरे छोड़ के चली जाऊंगी मैं, पर करूं भी के? के बड़बड़ाए जा सारे दिन तो? के बड़बड़ाऊं थी, तेरी माँ ने अर तेरी बाण ने मेरा जीणा हराम कर राख्या सै। के बात? उड़े बासण मांज के धर के आई थी, सारयां में तो माटी गेर दी। अर वा तेरी बाण बावलती, बावलती कोनी, वा घणी स्याणी है। मैं उस तै न्यू कह के आई थी कि गां नै सानी गेर दिए, जाण करके खोर में बैठ गई अर तेरी माँ मेरे सिर पर चढ़ गई। कोई ना, वा तो बावली है, न्यू ना करया करे। हाँ, बावली सै, डट जा, मेरी माँ का फोन आवै सै। हेलो, के बाबू? सही में? फिर तन्ने बताई कोनी बाबू, माँ बीमार है। O positive? बाबू, ओ पॉजिटिव खून तो बहुत मुश्किल तै पाया करे, अर ये तो किसे किसे में होया करे। मैं कित तै इंतजाम करूँ बाबू, तेरी बेटी का होता तो दे देती। ठीक सै बाबू, करूँ सूं मैं इंतजाम। थक गई मैं तो आज जमा। देखूं छोरा आ लिया होगा तो किमे पीसा धेली का जुगाड़ कर सकना। देखूं देखा किमे ले आ सकना। माँ। हाँ बेटा। तो बहुत बड़ी दिक्कत होगी। अरे, इसी क्या दिक्कत होगी बेटा? पूनम आली माँ बीमार हो रही है और खून की कमी आगी। फिर? ओ पॉजिटिव खून चाहिए माँ। हाँ बेटा, पर वो मन्ने कहणा तो कोनी आंदा के हो सै। वो खून तो मेरे में सै। फिर के करां माँ इब? बेटा, करे के था? मन्ने ले चाल। माँ, तू तो पहले ही बीमार रह है। कोई बात ना बेटा, के बेरा मेरा खून दिए तो वा ठीक हो जा। हाँ। ले माँ, यो छात तो धर दे फिर, चल चलां। आजा बेटा, तावला। चल माँ। और फिर न्यू भी ना बेरा आपां ने कौन सा हॉस्पिटल में सै वा। मन्ने बेरा माँ, कौन सी हॉस्पिटल है वा। अच्छा रे बेटा, चल। नहीं, थक गया आज तो पूरा ही। दुखण लग गया भाई। ले भाई, देख तो है ही छोरी, बेहतर छोरो। घर भी अच्छो है। जै इस घर में अगर रिश्ता हो गया ना, तो भाई न्याल हो जाऊंगा। घर तो बहुत अच्छा है भाई, इसकी माँ ने जरूर बताऊंगा यार। कित गई भाई, आज दिखती कोनी। अरे है के घरां? हाँ बाबू। तेरी माँ कड़े गई? मन्ने ना बेरा बाबू, माँ कित गई। बेटा, खेत खात में तो नहीं जा रही तेरी माँ? बाबू, मन्ने ना बेरा, कित जा रही सै। चलो, आ जाएगी, कोई ना। जा बेटा, चा बना ल्या। बाबू, मेरा हो रहा दिमाग खराब, मेरे पे कोन बने चा चू। बेटा, के बात होगी? मेरी माँ बीमार हो रही सै बाबू, और उसने खून की जरूरत पड़ रही सै। हैं? बेटा, या तो गड़बड़ वाली बात हो रही है। तू चिंता ना कर बेटा, ले मैं जाऊँ हूँ, तू कर ले घर का काम कर ले इतने। ले भाई, काली होगी। अरे बेटा, के बात होगी? तेरी सासू की ढाला की तबीयत खराब नहीं होगी तेरी माँ की? बेटा, बेटा, खड़ी हो। ए बावलटी, खड़ी है। के हो गया माँ? के होण ने के हो था? इसके के गोली लागे थी? इसकी तो रोज की बाण सै। ए घटिया लुगाई, इब भी फालतू बोलै है तू। तेरी माँ की जान बचा के आ रही है, बेरा तने? मेरी माँ की जान इसने बचाई है। जो तू ओ पॉजिटिव खून बतावै थी ना, वो ही खून मेरी माँ के भीतर है। माँ ने जान बचाई है मेरी माँ की। हाँ, माँ ने जान बचाई है। और सही चाहो तो अब माँ का पगां में पड़ जा, माफी मांग ले माँ तै। माँ, मन्ने माफ कर दे, मन्ने तेरे गैल हमेशा गलत करया, अर तन्ने मेरी माँ की जान बचाई। कोई बात नहीं। भाभी। कोई बात नहीं। भाभी, मेरे पाँ भी पकड़। डट जा बावलती, डट जा। गलती तो मेरे पे हो रही है, मन्ने इसके गैल भी गलती करया है। कोई बात ना बेटी, इब तेरा समझ में आ गई, बहुत अच्छी बात सै। अर माँ, इब मैं थारे सारे की सेवा करूंगी, अर मेरे पे गलती हो गई थी। भाभी, मेरी भी करेगी? हाँ, तेरी सब तै पहले करेगी, घेटी में गूठा दे दिए इसका रांद कटा। ठीक सै, बस बेटी उठ, खड़ी हो, माफ कर रखी मन्ने तू। देख ले, माफी मांग ली सै तेरी भाभी ने। अर इब जो तन्ने गलत काम करे ना, तेरे टांगां ने तोड़ दूंगी। या गलत कराओगी तो करूंगी। बेटी, तेरे तो समझ में आ गई। उन्हें और समझा दे। हाँ, उन्हें और समझा दे। दे ले बावली ने भी बेरा, देखणिया ने भी समझा दे बेटी। दे दिया, सब दिन तक करदी हांडे जाऊं घर का भी और उसका भी, फिर भी मेरे कर्म में तो भलाई कोनी पर। भलाई तो जब मिले ना, जब तू भलाई के काम करदी हो, करदी तो कोनी इसे काम तू। हैं? के सै, इज्जत तो सै। देख राखे सै थारे इज्जत के झंडे किसे के लटक रहे सै। हाँ, कर ले किमे काम खड़ी होके, अर मैं भी लागू सूं किमे। घणी जबान लड़ाने की जरूरत ना सै, खड़ी हो जा तै, भलाई चाहो सै तो तेरी, जा। खड़ी हो ले, नू कोनी मजाक रही है। के हो रहा तेरा? तो कुकर मंजेंगे? छूटेगा, मेरे बस की कोनी। यारी भाभी। क्या हो गया? जमाए की तू अधरी ठारी सै। रुक जा। वो बेटी ने। या झूठ बहुत बोलनी आ गई इसने। अक भाभी सानी खाण की कह गई थी, आए? सानी खाण की कह गई थी मैं तने? हाँ माँ। इसा मारूंगी। हाथ में दे दूं। माँ। माँ। मार रहे आप। के बात? बावली, डट जा।